अस्सलामुअलैकुम। वेलकम सालबन इंसाइक्लोपीडिया शाला खुशावत भी सही है। अज पाण क्लस्टर स्कूल जी मैथ कंदासीं। इन जा 4-5 क्वेश्चन हूंदा, बाक़ी जो जेका आहिनि उहे ऑलरेडी सॉल्व थियल आहिनि, उहे मां प्लेलिस्ट में ऐड करे छॾिंदुमि। ठीकु आहे। ऐं ॿिया बि असां IBA जा खो टेस्ट हल कया आहिनि, JEST जा, हू असां इंशाल्लाह जल्दी उन्हनि जा मैथ पोर्शन अपलोड कंदासीं। ठीकु आहे। हिन करे चैनल खे सब्सक्राइब करे वठो, जीअं का बि तव्हां खां मैथ जी वीडियो मिस न थिए। सभिनी खां पहिरियों प्रॉब्लम आहे त पाण खे मिड पॉइंट फाइंड करणो आहे। फाइंड मिड पॉइंट इफ 2 पॉइंट्स ऑफ लाइन सेगमेंट आर। पाण खे ही 2 पॉइंट मिलियल आहिनि हिकु लाइन सेगमेंट जा, त पाण खे मिड पॉइंट फाइंड करणो आहे। ठीकु आहे। सभिनी खां पहिरियों तव्हांखे मिड पॉइंट जो फार्मूलो यादि हुअणु खपे। फार्मूलो छा आहे? x1 + x2 डिवाइड बाय 2 कामा y1 + y2 डिवाइड बाय 2। हाणे पाण सोचींदासीं त बाबा x1 किथां आयो। तव्हां सोचींदा हूंदव त x1 किथां आयो, x2 y1 y2 ही किथां आया। जेको पॉइंट पाण खे मिलियल हूंदो हुननि मां कंहिं बि हिकु, जीअं ही हिकु ऑर्डर पेयर आहे त हिन खे तव्हां x1 ऐं हिन खे y1 कंसीडर करे वठो, या हिन खे करे वठो। मतिलबु अॻिते पोइते थियण में को चकर न थींदो आहे। जेको जवाबु आहे पंहिंजो हू साॻियो ई जवाबु ईंदो आहे। ठीकु आहे। पाण हिते वरितो आहे त बाबा ही जेको पहिरियों आहे ए, हिन खे हिन ऑर्डर पेयर जे बराबरि वरितो, मतिलबु x1 3,4। हाणे हिते x जेको आहे x1 हू 3 थिया ऐं y1 जेको आहे हू 4 थिया। ठीकु आहे। त पाण हेठि हिते लिखी था वठूं त x1 जेको आहे हू बराबरि आहे 3 जे ऐं y1 जेको आहे हू बराबरि आहे 4 जे। सही थी वियो। हाणे x2 y2 हू ही आहिनि। ठीकु आहे। ही x2 आहे, ही y2। हिते हिन जे साम्हूं लिखी वठूं पाण 3,6। x2 जेको पहिरियों हूंदो आहे हू x कंपोनेंट हूंदो आहे, x कंपोनेंट। ही 3 आहे त ही x2, ऐं जेको ॿियो हूंदो आहे ऑर्डर पेयर में ॿिए नंबर वारो हू y कंपोनेंट हूंदो आहे। y2 छा जे बराबरि आहे 6 जे। ही पाण खे हितां सॼा मिली वियो। हाणे पाण छा करिणो आहे? सिर्फ़ु हिन फार्मूले में पुट करिणो आहे। सही आहे। फार्मूले में पुट कयूं था। x1 जी जाइ ते x1 लिखंदासीं। x1 किथे आहे? ही 3, त 3 लिखियासीं। x2 किथे आहे? ही x2, ही बि 3 आहिनि, 3 लिखियासीं। ऐं डिवाइड बाय 2 ही फार्मूले वारो कामा विच में अची वियो। हाणे y1 कहिड़ो आहे? 4 ऐं y2 आहे 6 डिवाइड बाय 2 ही थी। हाणे कुझु न आहे करिणो, ख़ाली सिंप्लीफाई करिणो आहे। 3 × 3 6, 6 भाङे 2 ऐं 4 × 6 10, 10 भाङे 2। हाणे 6 खे ॿिनि सां वंड कंदासीं त जवाबु पाण वटि छा ईंदो? जवाबु पाण वटि ईंदो 3 ऐं कामा 10 खे ॿिनि सां वंड कयोसीं, जवाबु पाण वटि आयो 5। ही पंहिंजो मिड पॉइंट। ठीकु आहे। सफ़ा सवलो आहे नी। ही पंहिंजो मिड पॉइंट करिणो छा आहे? ख़ाली ही जेको आहे तव्हां लिखो न लिखो, ही मां हिन करे लिखियो आहे त बाबा जीअं को बि पाण खां ग़लती न थिए। ठीकु आहे। छो शुरू में जेकॾहिं प्रैक्टिस कंदव त तव्हांखे थोरी मुश्किल थींदी। त जेकॾहिं सेम कंपोनेंट अॻिते पोइते थींदा पोइ को चकर नथो थिए। मतिलबु x जी जाइ ते x2 थो अची वञे या x2 जी जाइ ते x1 नथो अची वञे, पोइ बि को चकर न आहे। बाक़ी मसइलो थींदो तॾहिं जॾहिं x वारो कंपोनेंट y वारो कंपोनेंट सां एक्सचेंज थी वेंदो, पोइ ग़लती थी वेंदी। सही आहे। ईअं लिखो या न लिखो तव्हांजी मर्ज़ी आहे। ही सिर्फ़ु तव्हांखे सम्झाइण लाइ हुयो। बाक़ी पाण ॿिया कंदासीं जंहिंमें पाण ईअं सिंप्लीफाई करे कोन लिखंदासीं, डायरेक्ट ऑर्डर पेयर मां ई पाण x1 ऐं x2 खणे वठंदासीं। ठीकु आहे। ही पाण पंहिंजी तरफ़ां मिसालूं खणूं था। हिन में छा थो चए त मिड पॉइंट ई पाण खे फाइंड करिणो आहे। मिड पॉइंट छा थींदो? फाइंड मिड पॉइंट ई करिणो आहे। जेकॾहिं C हिकु पॉइंट आहे, हू बराबरि हुजे -3, 2
ऐं डी पॉइंट आहे पाण वटि जेको बराबरि हुजे 5,-4। ठीकु आहे। हाणे तव्हांखे ख़्याल में ईंदो हूंदो त बाबा हिते सॼा पॉज़िटिव जा हुया प्लस जा हुया, सॼा प्लस जा हुया, त पाण त ईअं करे वरितोसीं। हाणे माइनस जा अची विया आहिनि त छा करिणो आहे, हिन जी परेशान थियण जी ज़रूरत न आहे। ऐं हिनखे पहिरियों थोरो सम्झाए छॾियो। हीउ जेको आहे हीउ एक्स वाई प्लेन आहे। ठीकु आहे। एक्स जेको आहे उहो सॼे पासे वारो जेको हूंदो हू प्लस जो हूंदो, हिन पासे वारो हीउ एक्स जेको आहे हीउ प्लस जो आहे। हिते जेका बि पॉइंट हूंदा मतिलबु 1 2 3 4 ही सॼा प्लस जा हूंदा, ऐं हिन पासे वारो खॿे पासे वारो हू माइनस जा हूंदा। एक्स डेस जेको आहे हिन साइड जेका बि अंग हूंदा अदद हूंदा हू माइनस जा हूंदा। हीउ एक्स वारो थी वियो। हाणे वाई वारा जेको वाई मथे हूंदो हू प्लस जा हूंदा, हुते सॼा पॉज़िटिव वारा हूंदा, ऐं वाई जेको हेठि हूंदो वाई डैश हुते सॼा माइनस जा हूंदा। सही आहे। हीउ एक्स वाई प्लेन आहे ऐं हीउ हिन जा हीउ एक्स कंपोनेंट आहिनि, हीउ मथियां जेका वर्टिकल आहिनि हू वाई कंपोनेंट आहिनि। ठीकु आहे। हिते ई हीउ टे जेका आहिनि ही शुरू वारा जेका हूंदा मां पहिरियों ॿुधायो त हू एक्स हूंदो, ऐं ॿियो जेको हूंदो हू वाई हूंदो। ही टे प्लस जा आहिनि त मतिलबु ही हिते आहिनि, ऐं वरी 4 प्लस जा आहिनि, ही बाक़ी वाई कंपोनेंट आहे त ही हिन में ईंदा। सही आहे। ही पाण हिते हिकु पॉइंट शो कराए था छॾियूं जीअं तव्हांखे हिते आसानी थिए। ही 3,4 फ़र्ज़ु कयो ही हिकु पॉइंट पाण हिते रिप्रेज़ेंट कयूं था। हाणे 3 प्लस जा आहिनि ऐं हू एक्स कंपोनेंट आहे त हू किथे ईंदो, हिते। ही मतिलबु ही आहे पाण वटि, ऐं ही जेको 4 आहे ही वाई कंपोनेंट आहे त ही चेंज साम्हूं ईंदो हिते। हाणे हितां बि पाण सिधी लिक छिकणी आहे, हिते बि हिते ही पॉइंट पंहिंजो थी वियो। ॾिसो हाणे ही हिते 4 जे साम्हूं आहे ऐं हिते 3 जे साम्हूं आहे, मतिलबु ही जेको पॉइंट आहे 3,4 ही लोकेट हिते करे थो। सम्झ अची वियो हूंदो। को बि मसइलो हुजे कमेंट में पुछी सघो था। हाणे पाण रिमेनिंग जेका आहिनि एग्ज़ाम्पल हू करे वठूं। ही पंहिंजा थी मिड पॉइंट, ही पॉइंट पाण खे मिली आहे। ठीकु आहे। हाणे डायरेक्ट पाण हिननि खे छा में पुट था कयूं, फार्मूले में। फार्मूलो बि लिखो या न लिखो तव्हांजी मर्ज़ी आहे। ठीकु आहे। हिकु भेरे अञा पाण हिते लिखूं था x1 प्लस x2 डिवाइड बाय 2 y1 प्लस y2 डिवाइड बाय 2। ठीकु आहे। हाणे वैल्यू पुट कयूं। x1 ही आहे त x1 जी वैल्यू -3 थी वई, ऐं x2 जेको आहे हू ही आहे, ही बिलो जॉइन करे ऐं y1 कहिड़ो आहे, y1 शुरू वारो जेको पेर आहे हुनजो खणी वठो y ही जेको 2 आहे, y1 जेको आहे हू 2 जे बराबरि आहे, ऐं y2 जेको आहे हू -4 जे बराबरि आहे। ठीकु आहे। फार्मूले वारो पंहिंजो पाण हिते प्लस जी साइन प्लस जी रखी आहे, बाक़ी ही जेको -4 आहे ही हिते लिखियो आहे। ठीकु आहे। ब्रैकेट में जीअं सिंप्लीफाई करण में आसानी थिए, डायरेक्ट पाण फार्मूले वारी जेकी साइन आहे उहो ख़तमु न करे छॾियो। हाणे -3 ऐं +5। ठीकु आहे। जंहिंजा वधीक हूंदा हुन जा बचंदा, जेकी साइन जा वधीक हूंदा हुन जा बचंदा। वधीक छा जा आहिनि, प्लस जा आहिनि त प्लस जा 2 बचंदा, प्लस जा 2, ऐं ही साॻा 2 हेठि माइनस ही डिवाइड वारा। हाणे हिते ही 2 ऐं ही प्लस माइनस माइनस ही थींदो, ही -4 ऐं ही 2। सही थी वियो। हाणे वधीक छा जा आहिनि, माइनस जा वधीक आहिनि, माइनस जा 4 आहिनि ऐं हिन जा 2 आहिनि, त बचंदा बि माइनस जा 2 बचिया। सही थी वियो। हाणे ॿिनि खे ॿिनि सां 1 कंदासीं त पाण वटि जवाबु छा ईंदो, जवाबु 1 ईंदो, ही 1 जवाबु। ऐं हिते ॿिनि खे ॿिनि सां 1 कयोसीं त जवाबु पाण वटि 1 ई आयो, बाक़ी माइनस जो 1 ईंदो। ठीकु आहे। ही माइनस वारी साइन हिते अची वई। हाणे पाण हिकु टी मिसाल कंदासीं जंहिंमें की पाण खे 2 पॉइंट मिलियल आहिनि। हिन जो बि पाण मिड पॉइंट ई फाइंड करिणो आहे। मिड पॉइंट
मिड पॉइंट ही पाण खे मालूम करिणो। डायरेक्ट पाण फार्मूले में लिखूं था। हाणे x1 कहिड़ो आहे हिते, ही x1, x2 कहिड़ो आहे, ही x2, ही फार्मूले वारा प्लस साइन आहे ऐं ही हिन वारी, ठीकु आहे, कामा अची वियो। हाणे y1 जेको आहे हू -2 ऐं साइन जेकी फार्मूले वारी कामा -4 जेको आहे ही y2 डिवाइड बाय 2, सही थी वियो। हाणे ही साॻा 3 -3, ठीकु आहे, ही प्लस माइनस माइनस ही 5 ही 2 अची विया, कामा ही -2 साॻा ऐं प्लस माइनस माइनस ही 4, सही थी वियो। हाणे जेकॾहिं ॿिन्ही जी निशानियूं जेका ई पाण खे नंबर मिलियल हुजनि हुननि जी निशानियूं हिकु जहिड़ी हुजनि, साइन हिकु जहिड़ी हुजनि, त हू पाण में जोड़ थींदा आहिनि। ही -3 ऐं -5 घणा थिया, ही थिया -8, ठीकु आहे, ही साॻा ई 2 ऐं -2 ऐं -4 घणा थिया, -6 ही 2, सही थी वियो। हाणे चइनि खे ॿिनि सां गॾु कंदासीं त जवाबु पाण वटि ईंदो -4, ही -8 आहिनि, डिवाइड कंदासीं ॿिनि सां त जवाबु ईंदो -4, ही कम -6 आहिनि त डिवाइड कंदासीं ॿिनि सां त जवाबु ईंदो -3, ठीकु थी वियो। मुंहिंजे ख़्याल में हाणे कोई मसइलो न रहियो हूंदो, को बि मसइलो हुजे कमेंट में पुछी सघो था। ऐं ही प्लस माइनस माइनस ही जेका बि रूल आहिनि हुननि जी बि असांजी हिकु वॾी डिघी वीडियो आहे जेकी मां हिते लिंक में ॾेई थो छॾियां, मथे कार्ड में शो थींदी हूंदी ऐं वीडियो जे आख़िर में बि ऐं डिस्क्रिप्शन में बि उनजी लिंक मिलियल आहे, ठीकु आहे। जेकॾहिं चैनल खे सब्सक्राइब न कयो, चैनल खे सब्सक्राइब करे वठो जीअं हर ईंदड़ मैथ जी वीडियो तव्हांखे मिली सघे। ख़ुदा हाफ़िज़।